अरे, क्लाइमेक्स नहीं खोलना है का? अच्छा, सॉरी, सॉरी, सॉरी। हाँ, एला काट देबो। हाँ। ये कट हो जाही, टेंशन मत लेवा, है ना? हाँ। तो दोस्तों और संगवारी हो, हमर बीच में हवय अब शील वर्मा, जो कि ले चलहूँ अपन दुआरी फिल्म के हीरो हे। और भैया से सबसे पहले पूछ लेन हमन के हिंदी में इंटरव्यू करबो के छत्तीसगढ़ी में? नहीं, नहीं, छत्तीसगढ़ी, बिल्कुल छत्तीसगढ़ी। सबले पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब मोला कैसा कतका छत्तीसगढ़ी आथे वो तो जानथे लोग बाग मन, तारीफ होवत हे ओकर। नहीं तो फिल्म में तो आपके किरदार के, कार्तिक जो किरदार है, बहुत ही एक आर्मी बॉय जो कि गांव से निकले हुए है और गांव ला एकजुट करे के कोशिश में लगे रथे और साथ ही साथ प्यार मोहब्बत होथे। आप मन डिस्क्राइब करे ज़्यादा बेहतर रही कि आप मन फिल्म के जो किरदार आप मन निभाया, आप मन ला कितना टफ लगिस? टफ तो नहीं, ये मोर एक होथे ना ड्रीम किरदार, हर एक कलाकार के एक होथे यार, मोला ऐसे कैरेक्टर करना है। त मोला बचपन से आर्मी, मतलब जय जवान जय किसान में हमेशा फॉलो करे हंव। वो मोर थोड़ा बहुत बैकग्राउंड भी रहिसे, मतलब मैं एनसीसी वगैरह जावंव। अच्छा। त भले ओतेक बड़ नहीं है, पर सब वो आप मन ला टेस्ट देथे कि हाँ, आर्मी वाले हस करके। पर इकलौता हंव त नहीं जान दिस घर वाले मन। लेकिन जब मोला ये फिल्म के स्टोरी पता चलिस हे, मैं बिल्कुल, मैं बोला, "वाह यार, गजब के।" वो पूरा बॉडी तैयार करना रहिथे, काबर हमन असल जिंदगी में थोकन कैजुअल रहिथन कि ऐसे खड़ा होना, ऐसे खड़ा होना। पर मोर फिल्म करत करत या शूटिंग के पहली भी जब वर्कशॉप होए रहिसे, मैं जमीन में सोना शुरू कर दे रहे हंव, घर में भी। घर वाले मन चिल्लाए, "का गद्दा लगा के सोना, तकिया लगा के सोना?" नहीं, नहीं, ऐसने जमीन में सोना है, ताकि वो का है, एक ना, जे अगर आर्मी वाला मन ला बिस्तर बिस्तर नसीब नहीं हो अधिकतर जगह, काबर ठंडी गर्मी, त वो आप मन ला महसूस होना चाहिए। अगर किरदार में आप मन ला पूरा सच्चाई लाना है, तो ये सब चीज़ से गुजरे बर लगथे। त गुजरे रहे हंव, और खड़े होके अतका आदत पड़ गे रहिसे कि अभी तो थोकन टाइम हो गे करके ऐसे खड़े, नहीं तो ऐसे ही रहे हंव मैं अधिकतर टाइम। तो मतलब ये जो कार्तिक के किरदार निभाए ला आप मन बतात हा कि वर्कशॉप भी करे हा। जी। मतलब जो अभी जो यूथ हवे और जो मन एक्टर बनना चाहत हे, आप मन ला बताना चाहूँ कि देखा कितना मेहनत करे ये किरदार निभाए बर, कि जमीन तक में सो, अपने घर में जमीन में सो के देखे कि आर्मी के जो फीलिंग ले, है ना? तो सबसे पहले आप मन का रिएक्शन रहिस कि छत्तीसगढ़ी फिल्म आप मन ला ऑफर होइस तब? एक तो करना ही रहिसे, मोर साथ एक किस्सा होए रहिसे जो लगभग जेन भी लोग बाग मन जाथे, जब छत्तीसगढ़ से बाहर जाथे, ओकर मन के साथ होथे कि कोनो भी पूछथे ना कि ऐसे, "Where are you from? कहाँ से हैं आप?" अब मैं कहूँ, "I am from Chhattisgarh, Raipur." अब भिलाई कहूँ, लेकिन भिलाई भी बहुत कम झन जानथे। रायपुर थोकन थोकन फेमस है। त ओकर बाद भी अब वो पता नहीं ओकर दिमाग कहाँ रहिसे, कोई लड़की रहिसे, कहिथे, "अच्छा, अच्छा, वो बिहार?" बोला, "नहीं, नहीं मैम, छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ में।" "अच्छा, अच्छा, एमपी छत्तीसगढ़।" ओतेक बड़े बात नहीं है, पर मोला थोकन ठेस पहुँच गे रहिसे। मैं, क्योंकि यार, मोर माध्यम है एक्टिंग करना, यही मोर तरीका है सोसाइटी में कंट्रीब्यूट करे के। त मैं एक तो कुछ करना है मोला छत्तीसगढ़ी सिनेमा में, तो मैं अच्छा कहानी की तलाश करत रहे हंव। और जैसे कि मैं कहूँ, मोला एक आर्मी बेस्ड, और सिर्फ आर्मी आर्मी वाला चीज़ नहीं है, ये फुल पैकेज वाला स्टोरी है। बहुत कम लिखे जाथे कि जेमा आजकल के स्टोरी में कंटेंट कम होथे, ज़्यादा अगर एक्शन हो जाथे, हाँ, एक प्रॉपर कंटेंट के ना कमी हो गे। सिर्फ छत्तीसगढ़ नहीं कहना चाहिए, पूरा भारत में ऐसे थोकन अभी आजकल एकरे सेती साउथ के मन पूरा ऊपर हो गे। त एक प्रॉपर मोला स्टोरी मिलिस हे, मैं तुरंत हाँ करे हंव, और बस मजा आ गया। बस सबसे ज़्यादा तो मूवी के ला एकर बर ज़्यादा सराहा जाथे कि जो पुराना पीढ़ी के जो सोच है और नया पीढ़ी के सोच ला किस प्रकार से एकदम पिरो के सुंदर तरीके से दिखाए गए। हाँ, दो जनरेशन गैप और जो कॉन्फ्लिक्ट होथे, जो भी है ना, वो सब ला बहुत मजेदार तरीके से कहानी के थ्रू एकदम दिखाए गए हैं। और कि आप मन छत्तीसगढ़ में जब पहला मूवी करा, ओकर बाद आप मन हर जिला में जा जाके नया नया थिएटर मिलत है, तो जनता मन के का रिएक्शन है, का प्रतिक्रिया है आप मन के? जैसे हमन सोचे रहेन, ओकर से ज़्यादा अच्छा प्रतिक्रिया मिलत हे कि मतलब अभी तक नेगेटिव कमेंट नहीं आए हे। ये अच्छा बात है। काम ला का होथे, एक कलाकार ठीक है, पैसा भी जरूरी है पेट बर, लेकिन जब काम सराथे ना, वो तारीफ के भूखा रहिथे जी। एक आर्टिस्ट कोनो से भी आप पूछ लेहू, चाहे छत्तीसगढ़ हो, मुंबई हो, तारीफ के भूखा रहिथे और मिलथे त वो लगथे कि मेहनत सफल हुई। त वो अभी मिलत जाथे। त आशा करथन कि ये सिलसिला बने रही और काय हमन ला मोटिवेशन मिलथे ना, त आगे भी हमन अइसने काम करबो। तो आने वाला टाइम में और छत्तीसगढ़ी मूवी करे के प्लान है कि नहीं? बिल्कुल करे के प्लान है। मैं अच्छा कहानी अभी तो यही टीम के साथ प्लान है ही, और आगे जाके भी अबर प्लान ला तो नहीं बताऊँ, लेकिन आगे आप मन सरप्राइज तो है, कुछ ना कुछ अच्छा आने वाला है। अच्छा, और आप मन ला ससुराल सिमर का और बहुत कुछ कुछ सीरियल में देखे हैं जनता मन ला, थोड़ा आप मन डिटेल में बता देवो कि आप मन और का का काम करे हैं, कितना एक्सपीरियंस है। अच्छा, ठीक है, मोर नाम है शील वर्मा और मोला लगभग 5 साल हो गए मुंबई में। विज्ञापन बहुत करे हंव, रणवीर सिंह, वरुण धवन जैसे कलाकार के साथ, शियर आर्म्स के, फॉसिल के मैं हैंड मॉडल हूँ, वॉच के जो वरुण धवन फेस है। एकर अलावा मान्यवर वगैरह जैसे ब्रांड्स में करे हंव विज्ञापन। टीवी में करे हंव, पहली मैं क्राइम पेट्रोल ले शुरुआत करे हंव, सावधान इंडिया, सॉरी, क्राइम पेट्रोल नहीं, सावधान इंडिया करे हंव मैं, दो एपिसोड करे हंव। ओकर बाद प्यार तूने क्या किया, जे यंग में बहुत चर्चित हे। हाँ। ओकर बाद ससुराल सिमर का 2, तहान ले कभी कभी इत्तेफाक से, जे स्टार प्लस में आथे, अब बंद हो गए। और फिर नागिन 6 मोर लास्ट शो रहिस हे, ओकर बाद ले चलूँ अपन द्वारी। अच्छा, तो एकर, ये तो बहुत बहुत बधाई है कि आप मन छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करत हा, वो भी मुंबई में जाके अलग-अलग टीवी सीरियल में या मूवी में भी काम करके, एड एड में भी। जो हमर यंग जनरेशन यूथ हवे, जो मन हीरो बनना चाहत हे, एक्टर बनना चाहत हे, तो वो मन सीधा ऐसे मतलब बिना तैयारी यारी के आ जाथे और मन ला जब ठोकर मिलथे, रिजेक्शन मिलथे, तो मन सह नहीं पाए, फिर गाली देहे लग जाथे इंडस्ट्री ला। ओमन के बारे में का कहना चाहत हे? मतलब जो मन नया एक्टर बनना चाहत हे और ओकर बाद रिजेक्शन मिलथे तो? सबले पहली तो जैसे कि जाए से पहले का करना चाहिए ना, मोला ये लगथे कि जैसे जो मैं सहे हंव कि हमन बहुत भोला जी हन, मतलब भोला भाले आदमी हन छत्तीसगढ़ के, बिल्कुल सच्चाई है। त काय होथे, वहाँ जब रटफिट बात चलथे ना, त मुंह बंद हो जाथे, है ना। पीछे बात करना अलग बात है, और सामने ऐसे भी बात करे बर बहुत दम लगथे भैया, बहुत प्रैक्टिस के बाद ऐसे मैं बात कर सकत हूँ, वो भी छत्तीसगढ़ी में। त पहली आप मन ला सिर्फ एक्टिंग आथे ओकर से काम नहीं चले, पर्सनालिटी डेवलपमेंट बहुत ज़रूरी है। आप ला बात करना आना चाहिए, आपके रहन सहन, ये सब चीज़ बहुत मायने रखथे। ओकर बाद काबर आप ला बात करे बर आही, तभी आप मन के कनेक्शन बनही, कनेक्शन से काम मिलथे। ज़रूरी नहीं कनेक्शन से ही काम मिलथे, ऑडिशन से भी होथे, लेकिन बात तो आप ला हर जगह करना है। तब टोटल ओवरऑल पर्सनालिटी डेवलपमेंट में ध्यान देना है। ओकर बाद ऐसे रहिथे कि रिजेक्शन हर फील्ड में है। यहाँ का है ना कि ये ग्लैमर फील्ड है, तो कुछ भी चीज़ अगर थोड़े से भी होही ना, बड़े दिखथे। हाँ। त आप मन ला घबराना नहीं है, डरना नहीं है, और बहुत सारा चीज़ आथे। और भी मोर ख्याल से अगर आप मन खुदे एक्सपीरियंस करू, त ज़्यादा बेहतर होही। काबर मैं बताहूँ वो अलग होथे और खुद के एक्सपीरियंस अलगे होही। लेकिन हिम्मत नहीं हारना है। अगर आप मन ला है कि हाँ, मोला करना ही चाहिए, और मन सच में, मतलब, रियलिटी चेक खुद ला देना बहुत ज़रूरी कि भैया, सच्चाई में अच्छा हूँ कि नहीं। मैं सातवां सेमेस्टर में गे रहा हूँ एक बार चेक करे बर कि मैं मुंबई के, मतलब, ओकर हिसाब से हूँ कि नहीं। हाँ। तब पता चलिस कि ठीक है भैया, यहाँ तो लोग बाग मन बस भीड़ है। भीड़ है। मतलब, असली कलाकार बहुत कम है। अब मोला लगिस कि अगर मैं हूँ, तो बस मोला लगे से नहीं होना चाहिए, फीडबैक लो, डायरेक्टर हो गए, ऐसे हो गए, तो जब मिलथे ओवरऑल रिव्यू, ओकर बाद आप मन ला सब चीज़ फैसला करके एक प्रॉपर समय बर, समय बर भी नहीं, मतलब, टाइम लिमिट डिसाइड मत करो। मोर सोच ये है कि प्लान बी नहीं रखना चाहिए। काबर will Smith जो हॉलीवुड के एक्टर है, तेकर एक और इसे कि अगर आपके प्लान बी रही, तो प्लान ए आपके वीक पड़ जाथे। तब पूरा शिद्दत से करना है, और भगवान के आशीर्वाद तो है ही, होना होही ना, हो जाही। अच्छा। कोई दिक्कत के बात नहीं। लास्ट में एक अपील कर सकत हा अपन जनता, मतलब छत्तीसगढ़ के? त हमर मन के प्रयास है जी, वहाँ के काम ला थोकन रोक के आए हन कि हमन ला छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला कुछ नया देना है, कुछ तो ऐसे करना है कि एकर भी नाम नेशनल लेवल में होए। काबर आज साउथ की इंडस्ट्री बॉलीवुड ला पीछे छोड़ दे, कुछ तो बात है ना। हाँ। अब काय वहाँ के ऑडियंस भी सपोर्ट करते हैं, वो ऐसे बात नहीं है, वहाँ के बनथे भी वैसे क्वालिटी वाले चीज़। अपन देखो जैसे जैसे फिल्म आए हैं एक दो साल के अंदर, वैसे अभी नहीं आए बॉलीवुड में भी। हाँ। लेकिन ये तो आए जी। ये तो कुछ आए, मतलब अब जे मन देखत हे, अब मोर बात पे भरोसा नहीं है, तो आप मन यूट्यूब में रिव्यू देख लो, ये चैनल में देख लो, आप मन ला मिल जाही कि का है फिल्म के बारे में। और अगर ठीक लगी ना, तो एक बार अपन प्यार या बड़े हे त आशीर्वाद दे बर जरूर आवा, काबर कुछ प्रयास करे हन, कुछ नया लाए के, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला अउ ऊपर ले जाए के, अउ बिना अपन संस्कृति ला अउ परंपरा ला भूले। एकर अलावा आपका पारिवारिक पिक्चर है, कोई वल्गैरिटी नहीं है, कोई कुहरता नहीं है एमा, त मजा आही, फुल पैसा वसूल है, गाली दे के नहीं जाओ। पूरा पैसा वसूल है। बहुत सुंदर तरीके से स्टोरी ला बताया गया। आप मन जरूर एक बार आके अपन नजदीकी सिनेमा घर में देखव। त अइसने मया दया बनाए रखिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।